You're most welcome. My YouTube channel, News Talk, Cinema, FTC. तो नमस्कार भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रोहन लोग देखे शुरू कर दिले बानी न्यूज़ तक सिनेमा। भाई भोजपुरी के एक जना हुवन जे अपना के बड़का सुपरस्टार मानेला। कहलन भावा कि पावर हिजे से शुरू होला और हिजे से दौड़ेला। हम जोना कदम पर चल देने पर लोग रेंगेला। लेकिन सच कही ना भावा, पावर इहलो से ना, पावर हमनी जैसे लोगों से चल रहा कि जेके जब चाहे जा सुपरस्टार बना दी जा और जेके जब चाहे जा कि स्टार के कुर्सी से हटा के उनका के रोड पर ला दी जा। हम अपना के बात नहीं कर भाई, हम आप लोगन के बात करते हैं, आप दर्शक लोगन के। भाई हकीकत भाई, दर्शक जेके चाही ओके सुपरस्टार बना सकेला और जेवन सुपरस्टार के चाही इनका के उ आसमान पर से लिया के रोड पर भी ला सकेला। चलिए, पवन सिंह के एगो फिल्म आयल बिया जेकर नाम बा सूर्यवंशम। भाई 30 अगस्त के दिन ई सिनेमा हॉल में रिलीज भइल। और भैया कितना बड़का फिल्म बा ई, कितना कमाई करता, कितना धूम मचावता, एक बारे में हम बताइम। उससे पहले भाई लोग जे भी चैनल पर हमारा नया बनाओ, हाथ जोड़ी बा, हमारे चैनल के सब्सक्राइब कर डालो लोग, बेल आइकन वाली घंटी दबा दो लोग, और ये चैनल के अपन दोस्तन के संगे दर दे आदमी तक शेयर कर दो, ताकि भगवान को भी पता चले कि भाई भोजपुरी फिल्म में हो का रहा बा। चलिए सूर्यवंशम में बात कर लीजिए तो भाई फिल्म के निर्देशक बाड़े रजनीश मिश्रा। और भाई उहे रजनीश मिश्रा जे बड़का बड़का बजट के फिल्म बनावे खातिर भोजपुरी सिनेमा में जाना जाला। भाई इनका फिल्म जौन भी बनेला ना बड़का बजट पर बना, लेकिन फिल्म तो बड़का बजट पर बनावेला, लेकिन बदकिस्मती कहीं या फिर इनका चुतियापंती कहीं या फिर इनका बेवकूफ़ी भरल बात कहीं, इनका के का कहीं हम जितना फिल्म में अपन पैसा लगावेला ओका 20% अपन प्रमोशन पर ना लगावेला। अरे भैया 1 करोड़ 2 करोड़ 5 करोड़ के फिल्म बना दो आ 50 लाख के भी प्रमोशन ना करो तो कहाँ फायदा तोहार। आए तो भोजपुरी सिनेमा के तो हालत कचड़ा हो गई बा। फिल्म कब आवत सन कब जाते सन कोनो गारंटी नहीं है। अब भाई इनका फिल्म कहाँ कहाँ लागल बा कोनो गारंटी नहीं है। ये लिखल है कि 30 अगस्त के फिल्म लॉन्च हुई। अब 30 अगस्त में उत्तर प्रदेश में कहाँ कहाँ लागल भैया, जे भी हमें वीडियो देखा था वो कमेंट करके बता दी कि हमारे जिले में ये फिल्म लागल बा। हमका तो नहीं लागत कि भाई आप लोग ये फिल्म के दिखाऊँ गए लोग क्या कि पवन सिंह के खाली लोग गला के दीवाना एक्टिंग के नाम, क्या कि इनके एक्टिंग तो इनका एकदम नील बटा सन्नाटा है भाई। एक्टिंग के नाम पर एगो काला धब्बा हूँ। हाँ, लोग इनका गाना पसंद करला वो अलग चीज़ बा, काहे कि इनका गायकी थोड़ा सा अच्छा बा। चलिए, फिल्म के निर्माता बड़े निशांत उज्ज्वल। भाई निशांत उज्ज्वल जी बहुत तगड़ा प्रोड्यूसर हो, हमेशा फिल्म बनावेला, इनका अनुभव बा, पता बा कि हमके तो का करम तो जो पैसा लागल बा वो आ जी, कुछ सब्सिडी के माध्यम से आ जाला, कुछ ए तरह गाना से आ जाला। चलिए, एक फिल्म के सह निर्माता बड़े डॉक्टर संदीप उज्ज्वल और सुशांत उज्ज्वल। ये फिल्म के लेखनी के काम करे बड़े रजनीश मिश्रा, छायांकन करे बड़े देवेंद्र तिवारी, कोरियोग्राफी के बारे में बात कर रहे जाओ तो वह कानू मुखर्जी, रिंकी गुप्ता और रवि पंडित। अब एक्शन के बारे में बात कर जाओ तो दिलीप यादव। अरे भैया तारा के ना 21 तोपन के साले मैं उनका फाइट सीन देखनी हो, हे तले का मारता दुम फिर खड़ा होता। अरे भैया ये पुरान हो गई बा। साउथ फिल्म 50 में लोग देख के बोर हो चुका। अब तू एक लिए लह मैंने कहा चाहता कि भोजपुरी दर्शक चुतिया बा। हाँ, अरे कुछ नयापन लाव तब तो के पसंद करी कि हाँ भैया तू फाइट मास्टर बड़ा, एक्शन मास्टर बड़ा। अब वह फिल्म में देखे तो मार तारा फिर पढ़ दे साला। यही से भोजपुरी वालन के भोजपुरी या दर्शक गाने पर लात मार के खेद रहा बा कि रे भाग संतरे के फिल्म होने के ना देखल जाए, चाहे वो काहे ना पावर स्टार के होके, चाहे ट्रेंडिंग स्टार के होके, चाहे माननीय सांसद रवि किशन जी के होके, चाहे दिनेश लाल यादव के होके, केहू के होके भाई बात। अब तो चुतियापंथी वाला तो हम लोग काम करबो तो दर्शक तो हम लोग फिल्म देखी बुर्बक भइल बा तो हम लोग बुर्बक बड़ा लोग कि फिल्म के 50 साल घीस के बना रहे बड़ा। चलो, एक गीत लिखल बड़े प्यारे लाल यादव, रजनीश मिश्रा, विजय चौहान, प्रफुल्ल तिवारी, रोशन सिंह विश्वास। अब भाई यहाँ लोग इतना जना मिल के गाना लिखल बड़ा, लेकिन ये फिल्म के एगो गाना
ट्रेंडिंग नहीं पकड़ ले। आगे जना कहम कि हम पावर स्टार हई। अरे पावर स्टार तोहरे गौगा ना फिल्म के ट्रेंडिंग में पकड़ी तो समझ में कि हम या तोहर पावर चल रहल बा। झमकौला से ना खुदे झमक गइल बाड़न फिल्म में। संगीत दिल बाड़े रजनीश मिश्रा और CBR। और एक में थोड़ा सा स्टार कास्ट के बारे में बात कर लेते हैं। हमें स्टार कास्ट नजर आ रहल बाड़न पवन सिंह, आस्था सिंह, सालू सिंह, चांदनी सिंह, गोपाल जी, माया यादव, अनूप अरोड़ा, राम सज्जन सिंह, जोया खान, धना वर्मा। अब भैया इतना ना स्टार बाड़न लोग, फिल्म के कमाई कितना बा, काहे करी कमाई फिल्म। एगो है चीज मने एगो तो पवन सिंह के हमके एगो डायलॉग लगे कि पवन पवन नाम के आगे पवन जी लगाई के लगे भैया का चुतिया पंथी फिल्मों में नाम तार पवन है बा। इतना बड़ा का सुपरस्टार बड़ा तो फिल्म तार कचड़े बा। आ दर्शक कहाँ तक तो देखता। सुने में आइल हो कि लखनऊ में तार फिल्म लागल रही हो और 2 दिन पर तार फिल्म हटा दी गई हो। कहाँ बड़ा भैया पावर स्टार, घंटा स्टार तोहर नाम रखे पड़ी हो। खैर ये तो अपन मतभेद बा, हम ना कुछ कहूँ। लेकिन एगो गाँव में कहावत था कि आसमान पर थूक भैया तो तोहरे पर पड़ी। तो इंडस्ट्रीज में एगो आसमाने पर तो हम लोग थूकले बड़ा लोग कि हम पावर स्टार हैं, झमकोला से काम ना चली, खुदे झमक गई बड़ा। चली ये फिल्म के कितना हम बखान करी हमारा समझ में नहीं आवत। बाकी फिल्म उहे घिसल पिटल कहानी बा और सब कुछ बा। हम एक ज़्यादा टीका टिप्पणी ना करम। यही से विद्यालय से पहले हम कहम कि भाई जे भी हमसे पर्सनल जुड़ल चाहता तो वो हमके इंस्टाग्राम पर फॉलो कर लो। अगर इंस्टाग्राम पर आप लोग मैसेज करतनी तो आप लोगन के मैसेज का हम जरूर रिप्लाई देव। हमारा इंस्टा ID बा ऑफिशियल अंकुश आज़ाद, नीचे भी हम लिंक दे दिल बानी, आप लोग लिंक में जाके हमके फॉलो कर सके जी। और हमके दी इजाज़त और वहाँ लोग यही तो देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। जय जय भोजपुरिया।